जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ स्वागत हे आप मन के मंझनिया के खबर मा। चलो एक नजर डालथन देश विदेश अउ राज्य के 10 प्रमुख खबर मा। छत्तीसगढ़ सीएम के पिता नंद कुमार बघेल हुइस बीमार, खाना खाए के बाद बिगड़िस तबीयत। नोएडा म चार मंजिला इमारत गिरिस, मलबे म दबे ले दो मजदूर के हुइस मौत। बिहार के लखीसराय म ट्रक अउ सुमो के भिड़ंत, छह के मौत, चार घायल। अमेजॉन ऊपर गांजा बेचे के आरोप, सीआईटी ह एनसीबी ले जांच कराए के करिस मांग। किसान आंदोलन ल लेके राहुल गांधी ह केंद्र सरकार पर साधिस निशाना, कहिस सरकार के क्रूरता हद से पार हो गइस हे। देश म कोरोना के 8865 नवा केस सामने आइस, 287 दिन म अब तक ले सबले कम आंकड़ा। बिलासपुर म 31 पटवारी बदले गइस, एक दिन पहले ही 100 ले ज्यादा पटवारी के करे गए रहिस ट्रांसफर। दुर्ग म कांग्रेस पार्षद के हत्या, बदमाश मन पीट पीट के मौत के घाट उतारिस। समलैंगिक जज होही सौरभ कृपाल, एससी कॉलेजियम ह दीस मंजूरी। ड्रग्स केस म नवाब मलिक के नया खुलासा, केपी गोसावी अउ इन्फॉर्मर के व्हाट्सएप चैट ला करिस शेयर। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना ना भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन जरूर दबाहू। आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।